जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल एमएससीजी व्लॉग में। तो संगवारी हो, मैं फिर से आ चुके हवं अपन मइके। अउ देख सकथो संगवारी हो, हमर भतीजिन भतीजा मन ह एती का कलाकारी करत हवय। ए हरे हमर मइके के घर, पीछे साइड के घर हरे संगवारी हो। एती बर किराया में रहिथे सब कोई। अउ ए दे लइका मन हवय। चल, का नाम है बता दे तोर, अपन अपन नाम बताओ एक एक करके। चलो। मैं लक्ष्य निषाद। लक्ष्य निषाद हवय संगवारी हो ओकर नाम। अउ एकर से मिलो, बता दे तोरो नाम ला। दिवांशु। अउ तोर नाम? दया। श्रेया नाम है। दया बोल दी। अउ इती बर बाड़ी हवय संगवारी हो, ये देख सकथो। अउ मैं हा संतरा ल धरे धरे घूमत हव। ए दे, लइका मन ह खा डलिस हवय, त अउ एला सिरा डरही ऐसे करके। अउ ये देखो, बड़े से बेल पेड़ हवय ए जगन। अउ एती बर बारी साइड से जाथन संगवारी हो अंदर। अउ एती पूरा किराया वाला मन रहिथे। अभी नहीं हवय, गाँव गे हवय। ए मन हवय, ए खुशी के मम्मी गाँव गे हवय। अउ एती मोर बड़े मम्मी मन के घर हरे, ओदे ह, ओदे जो दिखत तेन ह। अउ ए हरे संगवारी हो हमर मन के घर, पीछे साइड के नक्शा, अउ सामने से आप मन ला दिखात हव मैं ह। ए दे एक झन भतीजिन आ गे। चल वो तोर नाम ला बता दे मेरा ना, बता दे। चारू। कहाँ गे रहेस अउया? कहाँ गे रहेस? आंगनबाड़ी। का सब्जी खा के आस उहाँ ले? बड़ी। अउ? अउ? दाल भात। का का पढ़ाइस उहाँ? वहाँ कुछ नहीं। ये दद्दा मन ह गे रहिस हे आंगनबाड़ी, अभी आइस हवय तीनों कोई ह। तो संगवारी बने रहो मोर वीडियो में शुरू से लेकर लास्ट तक। आज हमन ह का का करबो, ओला दिखाएंगे आप मन ला। जय जोहार संगवारी हो, बोले कहा तो हुआ। ए ह वीडियो बनाए के तैयारी हेवय। ए दे हमर घर के गाय हरे, तीजा पोरा के टाइम जमने रहिस हे, दोनों ह ना एक एक दिन के आड़ में जमने रहिस हवय। अउ एती बर हवय इकर मन के कोठा, अउ एती भाभी अउ मोर बड़े बहिनी। ए दे भाभी गिजिर गिजिर करत हवय। अउ एती बियारा हवय संगवारी, चलो आप मन ला दिखात हव मैं ह। एती चूल्हा उल्हा भात बना हवय भाभी, ए दे चूल्हा में। वो देखो संगवारी हो, अभी पसा हे, अब हमन ह खाए बर जाबो। अउ चलो, एती बर बियारा हवय, ए दे मस्त राहेर बोआ हे ओती बर, वो देख सकथो आप मन ह। अउ ए दे मुनगा, बहुत मुनगा फरे हवय संगवारी हो, ओ दे। चलो आओ, ए दे मोर भतीजिन अउ मोर बहिनी के बेटा, आप मन ला दिखात हो पूरा राहेर। अउ एती मस्त पेड़ हे बड़े बड़े गंगा इमली के। अउ राहेर ला पूरा तोड़ डरे हे, थोड़ा थोड़ा हवय। दिखात हो संगवारी हो आप मन ला, मोर वीडियो में बने रहो। मस्त, कोन कोन ला खाना है बताहू, थोड़ा बहुत हवय। ए दे संगवारी हो, ए दे छोटे वाला राहेर हरे। चलो ओ साइड जाबो, कुआं साइड। अउ ओती बर कुआं हवय संगवारी हो, मैं आप मन ला लेगत हूँ कुआं साइड। अउ एती हवय मेन रोड, ओती ज्यादा अच्छा दिखही। ए दे गाड़ी वाड़ी चलत हवय ओ दे। तो चलो संगवारी हो, मैं कुआं साइड लेगत हूँ, कुआं भी दिखात हूँ आप मन ला। एती बर पूरा राहेर लगे हे, पूरा राहेर, आधा बियारे में मतलब कि राहेर लगा हवय, बड़े माँ मन के हरे। अउ हमर अतना म कुछ नहीं लगे हवय, काबर कि पेरा वेरा रिहिस हवय संगवारी हो, त कुछ नहीं लगा हवय। ए दे हरे मेन रोड, ए दे बस चलत हवय। पहली मैं यही वाला बस में ड्यूटी आना जाना करत रहूँ, जब हॉस्पिटल जात रहूँ त शादी से पहली। अउ यही हरे मेन रोड, अउ कुआं ल दिखात हूँ संगवारी हो आप मन ला। ए हरे कुआं, ये देखो संगवारी हो कुआं, कुआं हरे। अउ एती खेत हे, ए, पास में मत जाबे। हाव। अउ एती खेत हवय संगवारी हो, एदे। एती बड़े माँ मन के खेत हे। चल, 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 ए लइका ह झांकत कुआं ला। चलो ओती चलो। इती ला। एहू मन मोर पीछू पीछू आवत हे, डर लगत संगवारी हो मोला। चला, आ लाडो। एती आओ। चलो, ई साइड से चलो। चलाओ। संगवारी हो, ए देख, पूरा राहेर बोआ हवय। अउ एती बर खेत हे पीछे साइड, ए दे। अउ ए हरे आमा के पेड़, बहुत फरथे। अउ ए भी हरे आमा पेड़, ए दे आमा पेड़, बहुत फरथे संगवारी हो आमा ह। त जे दिन म आमा फरही, ओ दिन म मेहा दिखाहूँ, यहाँ आहूँ, वीडियो बना के आप मन ला दिखाहूँ यहाँ के वीडियो ला। बहुत ज्यादा फरथे संगवारी हो, पूरा ना ओती ओ जो डारा दिखत ना, ओ पूरा ऐसे अमरा जथे संगवारी हो। खेत में जाबे ना, त पूरा अतना, मतलब, ओ साइड ज्यादा फरे रहिथे। अउ अभी तो घेरा वेरा हो गे ना, तेकर वजह से, मतलब, कि ज्यादा हे नहीं दिखत हे, लेकिन पहिली ना पूरा ओ साइड से तोड़े बर आत रहिस सब, तीर तीर में हवा वैसे करके, हवा वैसे के, अउ पूरा रत खत पड़े रहिथे संगवारी हो। उही दिन मन में, मतलब, एहे होथे, साफ सफाई होथे त, अउ ए दे, एला एहे करही, ओकर बाद यहाँ भी साफ सफाई हो जाही। अउ ए देख, मस्त फरे राहेर ह। ये देखो संगवारी हो, एक नंबर फरे राहेर ह, देख सकथो आप मन ह, मस्त फरेच फर दिखत हे। अउ बहुत सारा ला तोड़ डरे हवय बड़ी माँ ह। तो चलो संगवारी हो, अब मैं जावत हूँ घर साइड, काबर कि खाना हो गिस होही, अब हमन खाना खाबो। तो संगवारी हो, आप मन ला हमर घर के बियारा, हमर घर कैसे लगिस हे, ओला कमेंट करके बताहू। अउ अच्छा से तो मैं हा, मतलब कि घर ला, अपन घर ला दिखाए नहीं हो, तो दिखाऊँ संगवारी हो आप मन ला हमर घर ला। ओती बर हे हमर घर ह, यहाँ से तो नहीं दिखत हे, ओती बर पास में जाके दिखाहूँ आप मन ला। एती बर बहुत बड़े बड़े पेड़ हवय संगवारी हो, दे गंगा इमली के पेड़ हवय। ए एती बर रोड हे, बड़े बड़े हाईवे चलथे पूरा, काबर की सीमेंट फैक्ट्री हवय त पूरा मतलब चलथे संगवारी हो, 10 चकिया ट्रक मन भी चलथे। तहूँ कुछ बोल देन दू शब्द हो। बोल देन हो दू शब्द। ये एकर मन के अभी ट्रेलर हवे संगवारी हो, धीरे धीरे ट्रेंडिंग हो जी ना एकर मन के, तब अच्छा खासा चलही। बहुत ताजा संगवारी हो, हमारे बहुत सारे रहे थे। हाँ, मैं दिखाओ ना संगवारी हो वीडियो में, बस एती ले दे दिखत ना दरवाजा वही दे, तिही जग ले आथे सबो लइका पिचका मन ह, एक आध मुठा धरथे राहेर ला, अउ अपन निकलते बनथे। वैसने हमू मन ह जद्दा मकन तोड़े रहे हन, अउ बहुत सारा खाए भी हमन संगवारी हो। अउ इती पीछे साइड भी खेत हवय, मतलब अब तो पूरा घेरा गे संगवारी हो खेत मन, काबर कि गाय गरवा के, पहिली गाय गरवा मन ह बहुत ज्यादा मतलब परेशान करे ना, तेकर वजह से अब सब खेत मन ह मतलब एहे हो गे हे, घेरा गे हेवय। त इमे हमन बड़ी माँ मन ह खेत बोथे, अउ ओती बर दिखाए रहेन तेमे भी बड़ी माँ मन बोथे, लेकिन एमे एक झन बड़ी माँ मन बोथे, अउ ओती बर एक झन बड़ी माँ मन ह। अउ ए दे, एला का किथे संगवारी हो, जानथो आप मन ह? कमेंट करके बताओ, लेकिन मैं बता देथों, गोबर गोली किथन हमन ह। ए अउ मुनगा पेड़ हरे, लेकिन ए नइ फरे हवय। अउ एला तो दिखाए हव, फरे हवय। अउ हमर ए कोठा के पीछे साइड हरे, मतलब बियारच में हवन हमन अभी। तो चलो, अब मैं दिखात हव संगवारी हो अपन घर ला। बने रहो मोर वीडियो में। संगवारी, ए हरे हमर घर, ओ हरे मेन गेट बाहर वाले। पूरा कपड़ा लत्ता मन सुखा हे। ए दे हमर घर, ए दे पूरा काय काय लइका मन के साइकिल वाइकिल। अउ ये मोर खच्चाड़ा स्कूटी, पहिली इही म जात रहेंव लॉकडाउन के समय, जब गाड़ी वाड़ी बस वस बंद रहिस ना, त इही म जात रहेंव, लेकिन अब नइ जावंव। अउ ये हरे हमर मेन गेट, मेन गेट नहीं, मतलब एती के, अउ पूरा धान मन आगे हवय संगवारी हो, ये देख सकथो आप मन ह घर में। अउ ये हरे देवता रूम, हमर देवता देख लेव संगवारी हो, हमर मइके के देवता अइसने हे, पर ससुरार के देवता तो अइसे नइ हवय। अब सबके देवता अलग-अलग होथे, है ना। अउ ये देती बर हवे पूरा देवता मन ह, ये देवता के रूम हरे। चलो अब भाभी मन के रूम में ले जा लेथन। ये दे यहाँ भी किराया में रहिथे, तीन ठो रूम हवय। अउ ये भाभी मन के रूम हरे संगवारी हो, ये देख सकथो आप मन। अउ ये देख मुनगा तोड़े हवय भाई ह, हमन ला लेगे अइसे कहिके। ये देखो संगवारी हो, ए हरे भाभी मन के रूम। पूरा पड़े रहिथे लोग लइका मन के मारे, जतन नइ होय, का करही भाभी अकेला, लइका मन ह तीन तीन झन हो जाथे, तेकर वजह से। कइसे लगा संगवारी हो, बताहू। एती छत के सीढ़ी हरे ऊपर जाए के, अउ ये ह एक ठो परछी हरे। ए हरे एक ठो रूम, इहाँ मैं पहिली रहत रही हूँ। पूरा अब कोई नहीं रहे संगवारी, पूरा चोरो बोरो पड़े रहिथे। ए दे, सब ऐसी पड़े रहिथे। इहाँ मैं पहिली रहत रही हूँ। अब ते रहिथस ना लक्की ह? हैं? हाँ, ये रहिथे लक्की ह। दोनों भाई बहिनी रहिथे इमन ह। अब पूरा चोरो बोरो कर देथो ना लक्की? हैं? ये देखो संगवारी हो, ए हा, ए पंखा के हे अंदर में रिहिस हवय, तेन ला फिर से बाहिर में निकाल दिस। सब कारनामा करत हे। नहीं ना बेटा, ये देखो हमन अतना कर राहेर तोड़े हवन, ए दे। एक कन तोड़े हवन। खाबो ऐसे के? एती बर अउ हवय संगवारी हो दू ठन रूम। ये हरे किचन। का करबो संगवारी हो, हमन आए हन त पूरा चोरो बोरो हो गे हवय किचन ह, अउ नइ रहन ना त बने साफ सफाई रहे रहिथे, एकदम चमकत रहिथे। हमन आ हन ना त बिल्होर के रख दे हन। अउ एती बर एक ठो रूम, स्टोर रूम, जिहाँ पूरा सामान मन हे, देख सकथो आप मन ह। चूल्हा म रांधथे तेकर सेती हमर साइड इसने पोती देथे एती बर। अउ तुहर मन के साइड कइसे करथे तेला बताहू कमेंट करके। एती बर पूरा परे परे हे, पूरा मतलब स्टोर रूम में स्टोर हवय सामान मन ह। ये देखो हमर मन के खाना निकल गे हवय। का सब्जी हरे बेटी? का सब्जी हरे? अतेक अकन हवय। हाँ त ठीक है ना, ले ते चल चल खा। ठीक है संगवारी हो, अब हमू जाथन भात खाबो। बड़े दीदी बैठ गे हे वहा दे, एकदम हाथ गोड़ ला पूरा हे करके बैठ गे हवय संगवारी हो। देखो का सब्जी हरे वो? मसूर। मैं जावत हूँ खाना निकाले बर। अब जात हूँ खाना निकाले। उमन अपन मन बर निकाल रहे, मोर वीडियो बनात हे अइसे कहिके, मतलब खाना ठंडा हो जाही अइसे कहिके नी निकालिस मोर बर। चलो संगवारी हो, मैं भी निकाल लेथों अपन बर खाना। चलो, देवा अच्छा, ए थाली। चलो, गरमा गरम भात खाबो संगवारी हो, इसी बर मैं निकालत हूँ खाना। मसूर की तहाड़ी ओतना बेर आए रहे ना, त अंडा सब्जी खाए रहे अउ टमाटर चटनी, अउ अभी खाथन हमन ह मसूर तहाड़ी, काबर कि ओतना बेर भी बन गे रहिस हे, लेकिन सब्जी रहिस करके, मतलब, अंडा में खट्टा नहीं खवासी इसमें, तो नहीं खाए रहे। अब चलो संगवारी, खाबो हमन ह। एमन बैठ गे हवय, देखो, खाए बर। तोर बुआ का नाम है बेटी? संध्या बुआ। अच्छा, बोल ना। संध्या बुआ। संध्या बुआ कहा संगवारी हो मोर नाम। मोला अच्छा से जानथे, काबर कि इकर मन के जानती में मोर शादी होइस हवय, अउ उकर मन के शादी जब नइ होय रहिस तब के हो गिस हवय, त ओमन ला ओतेक ज्यादा नइ जानय। अउ मोर शादी ल जानथे, अउ जैसे जैसे मतलब मोर शादी होय रहिस हे, त एमन दोनों कोई जुड़वा मन ह ना, वैसने वैसने जब खेलथे ना, त दोनों कोई वैसने खेलथे, मतलब शादी वाला खेलथे दोनों बहिनी मन ह। एक झन के तेल हरदी चढ़ाथे, एक झन ऐसे बैठे रहिथे, अउ इसने खेलथे एमन ह। अउ अभी आंगनबाड़ी जाथे संगवारी हो एमन ह। अउ इकर मन के ना 31 दिसंबर को बर्थडे हरे, एमन ला 4 साल होही 31 दिसंबर को। आंगनबाड़ी जाथो ना बेटी? एला हटा दे, एला हटा। एती आ तो। का का पढ़ाथे आंगनबाड़ी में? आज का सब्जी खास आंगनबाड़ी में? जल्दी बता। बाली। का सब्जी खा? बाली। छोटे बहिनी से मिलो, ए दे। जय जोहार। चांदनी हरे हा, ए दे मोर बड़े बहिनी। जय जोहार संगवारी हो। अउ वो दे जिगर। मोर बेटा जिगर है, छोटे बेटा है। हाय कर दे बेटा। बाय। अच्छा बाय करथे मोर जिगर हा। ना जिगर। तो संगवारी हो, आज के वीडियो ला मैं यहीं से खत्म करथों। मोर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कर दू, हमर चैनल में नया हो तो एक सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। और हमर वीडियो ला देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद।